जा। आइए, मेरे पास आइए। जाबा दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ, आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे। ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे। अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्यों या तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चुंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात? न्यू धरती में ते खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे से। अरे खड़ी हो ले। मम्मी। यूं देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे से? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरणमल? हो तेरा पूरण से बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण से बदमाश। आबरू खोवे से। ओ महारानी, वो धरती के मां सोवे से। महारानी, हर धरती के मां सोवे से। तेरा पूरण से बदमाश। नहीं। पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश आबरू खोवे से। महारानी, तू धरती के मां सोवे से। महारानी, धरती के मां सोवे से। रोवे ना। ना, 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 ना। कोई घंटा खुल रहा है। न्यू ना दे। हाँ। तेरे घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा? हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मर गई तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक। मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गई बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल। हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रह्या भोरे में। अच्छा। 12 साल रह्या कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक के तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ, हाँ। झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो पट्टी पट्टी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे ते ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ हट! हट! बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करया। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो, एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो टुक टुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ। फैसला कर। मरवा दो साले को फिर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी। मैं चारी मन चाहिए अरे बारे। जीवन नगर। प्यार करण के, ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कति। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम, सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाणा है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना। के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा में आंगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा। उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जिस वार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ, नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं, हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा। तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? देख। राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे, फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम्बे, राजपाट तो मैं अपना छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। अच्छा, सुना। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कभी नहीं। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम से लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा। हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार, सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया। दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे ना, नहीं ना, गया। भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा ने। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आप हाँ भाई, खाओगे? अरे सारे खाओगे? कति मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूरणमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको देख, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना बैंगन ना तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पकड़ लो। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुरति अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आई ने। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं यार करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, ए! आजा, डायन! आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी मले सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले, भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृति में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन दे दिया, कुछ भी समझ, दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, या एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ ते यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे बतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। ओ मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै उन वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जब ही तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मन्ने तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ गेरा, मैं आप न्हा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं बात ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। धूप तेल, धूप तेल, धूप तेल फुलेर रमा, मंगवा द्यूं ना दरबार। धूप तेल फुलेर लगा, मंगवा द्यूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सैं। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी, इंचरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 होगा, मैं जाता हूँ। रुकिए, रुकिए, रुकिए महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी राणी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोक मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी राणी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण। पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। राणी न्यूना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यूना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को। बैरागी। मेरे मतना चले पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चले पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज। हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी। जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मतना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार। पिया। इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कली हारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री, देशा की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ, गड़बड़ से। पिया जी, ये तो मैंने 16 श्रृंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोले है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमवती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान ते यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान और धरती में गड़ गया, जब सुणा जांघ के तिल का निशान। साच बता, तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ। मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप पप करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई, मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। हाँ। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। ये सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हो करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहंशाह दिखे, वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गान गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गान गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मारी। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। पंजाबा दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे। ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे। अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्या होया तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात है? न्यू धरती में तो खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे सै। अरे खड़ी हो ले। मम्मी। ये देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे सै? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा? मेरा पूरण बल? हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, ओ धरती के मां सोवे सै। महारानी, अरे धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, तू धरती के मां सोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। रोवे ना। ना, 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 ना। कोई घंटा खुल रहा है। न्यू ना दे। तेरे घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मरगी तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक। मैं पूर्णमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूर्णमल हाजिर हो। बेटे पूर्णमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूर्णमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूर्णमल सै गंगा जल, हाँ। पूर्णमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूर्ण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक ए तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान ए फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो पट्टी पट्टी म्यान फाड़ दे। गई बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे तै ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करा। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक, कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो टुक टुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ, फैसला कर। मरवा दो सारे को फिर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तू प्यार करण के, ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले, गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाणा है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा देकर रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे। राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना। के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर लिया जा। ओम शिवाय। राजकुमारी, मैं तेरा हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा मांगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ, आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा। ओए होए। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे फक्कड़ साधु मत रह ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम भाई राजपाट तो मैं अपना ए छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। सुना। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो रही सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा। हाँ। चल लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूर्णमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूर्णमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूर्णमल मर के आएगा। पूर्णमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे नहीं गया। ना, भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कति मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूर्णमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना बैंगन ना तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुर तीरथ अजय बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, मत, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, आजा, आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी मले सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा, चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले। मैं भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृति में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन दे दिया, कुछ भी समझ दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दुबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ ते यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे बतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। ओ मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै उन वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जब ही तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन है, तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाट गेरा, मैं आप न्हा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। दबा दे तू, मैं पास। ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूं तेल, दूं तेल, दूं तेल फुलेर रमा, मंगवा दूं ना दरबार। दूं तेल फुलेर लगा, मंगवा दूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, ओए। तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी रानी न्यू ना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया, उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं हंसराज जी। आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद खिला हुया सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुकिए, रुकिए, रुकिए महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोक मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी राणी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण! पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै। साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यूना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी। आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी। जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण, और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मतना ठोकर मारी। लाड करूं तेरे। अरे मतना ठोकर मारे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार। पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री। देशा की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, बाजी। हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख, सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ से। पिया जी, ये तो मैंने 16 श्रृंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोले है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मतना ठोकर मारी, मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान तैयारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की, ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान अर धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप पप करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई, मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग हूँ मैं अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। ये सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहनशाह, दिखे वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अमित चौधरी। सुनो। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना। आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे। ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे। अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्यों या तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात है? न्यू धरती में ते खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे सै। अरे खड़ी हो ले। मम्मी। यो देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे सै? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा? मेरा पूरण बल? हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, अरे धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश। नहीं। पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, तू धरती के मां सोवे सै। आपे नहीं खोला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं, मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मर गई तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गई बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल, हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक के तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ, हाँ। झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो पट्टी पट्टी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे ते ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ हट! हट! बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करया। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी, हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघल परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक, कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो ठुक ठुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ, फैसला कर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तू प्यार करण के, ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आणा है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आणा है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाणा। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाणा है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे। राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना, के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा में आंगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कती नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? देख राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम्बे, राजपाट तो मैं अपना ए छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं, सुन ले मेरी बात। अच्छा। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कभी नहीं। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी। मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। हाँ, तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चाल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा? हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे मैं चुप, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे नहीं गया। ना, भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में। सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा ने। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कती मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूरणमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको देख, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना, बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। सब सुरति रति। मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, मत, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, ए! आजा, डायन! आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी मले सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले। ना, भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए। आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दे गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृत में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूर्ण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूर्ण देना पड़ेगा, वचन दे दिया, न्यू समझ दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूर्णमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूर्णमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूर्णमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ ते यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे भतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। ओ मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै उन वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन्ने तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ गेरा, मैं आप नहा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। तू तेल, तू तेल, तू तेल फुलेर रमा, मंगवा दूं ना दरबार। तू तेल फुलेर लगा, मंगवा दूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। लगी, तेरे जळ रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं राणी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज। हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुकिए, रुकिए, रुकिए महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोख मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी राणी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण! पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सैं। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यूना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी। आइए। हेलो, हेलो। हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। ओम। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज। हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी। जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करने आण बड़ी, नाश करने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। जी। अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मत ना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। पिया तेरी नार में, हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री, देशा की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात। अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख, सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ सै। पिया जी, ये तो मैंने 16 श्रृंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। रहण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोले है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। तन्नै किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान तै यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान अर धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के प प प करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग हूँ मैं अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। हाँ। मेरी लुटी लाज इब जान तलक भी जावेगी। के सोमवती, हे रे सोमवती, सत के पलते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहनशाह, दिखे वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना। आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। तू नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे, ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे, अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्यों, या तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डाण की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात? न्यू धरती में से खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे से। अरे खड़ी हो ले। मम्मी। ये देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महाराणी, अरे क्यों धरती के मां सोवे से? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरण बल? हो तेरा पूरण से बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण से बदमाश, आबरू खोवे से। ओ महाराणी, ओ धरती के मां सोवे से। महाराणी, अरे धरती के मां सोवे से। तेरा पूरण से बदमाश। नहीं। पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश, आबरू खोवे से। महाराणी, तू धरती के मां सोवे से। महाराणी, धरती के मां सोवे से। रोवे ना। ना, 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 ना। कोई नहीं। घंटा खुल रहा है। न्यू ना दे। क्यों, तेरा घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मरगी तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल से गंगा जल, हाँ। पूरणमल से गंगा जल, ना इसमें गाद कती से। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति से? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति से? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक ए तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ, हाँ। झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो फटी फटी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती से, गई बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? तेरा पूरण से बदमाश, पूरण से बदमाश, तेरा पूरण से बदमाश। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए, खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे तै ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करया। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वहीं थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता, हाँ। यो टुक टुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा है तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाइयों, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ, फैसला कर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। प्यार करण के तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700, देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले, गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाना है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता। गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना। के देगी भैया भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा मांगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ, आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा आज सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे, फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम्बे, राजपाट तो मैं अपना ए छोड़े हांडू, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कति नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। सुना। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी। मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाओ, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधि, मेरी कटती ना ब्याधि, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा। हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे ना, नहीं ना, गया। भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा ने। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कती मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूरणमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको देख, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की, मटर की। की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। बा मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना, बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पत्तल में। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुरति रति अधर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, मत, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आई ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, आजा, आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूर्णमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूर्णमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी बोले सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा, चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले, मैं भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तू मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृत में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन दे दिया, कुछ भी समझ, दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे भतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघै सै उन वस्त्रां नै? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना, ना, ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी, ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन्नै तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ के रहा, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। तू नीचा ना हाथ मत करा, मन्नै डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। धूप तेल, धूप तेल, धूप तेल फुलेर रमा, मंगवा द्यूं ना दरबार। धूप तेल फुलेर लगा, मंगवा द्यूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, ओए। तेरे जळ रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जळ रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै। साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं राणी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोख मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी रानी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण। पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोले आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी, इंचरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण आण बड़ी, नाश करण आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। जी। अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मतना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार। पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कली हारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री। वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बता ना जी एक बात। अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख, सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ सै। पिया जी, ये तो मैंने 16 सिंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोले है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमवती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान ते यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की, ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान पर धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरे वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप पप करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई, मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या अर तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। के सोमवती, हे रे सोमवती, सत के पलते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारा में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहंशाह, दिखे वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा ये संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मारी। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे, ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे, अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्यों, या तेरी वेशभूषा में? देख। रे न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात है? न्यू धरती में से खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती सोवे सै। अरे खड़ी हो ले। मम्मी। यूं देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे सै? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा? मेरा पूरणमल? हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, अरे धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश। नहीं। पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, तू धरती के मां सोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। रोवे ना। ना, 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 ना। कोई नहीं। घंटा खुल रहा है। न्यू ना दे। तेरे घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मरगी तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक ते काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेने गया था, पर मौसी बेरा ना के देना चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल, हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक ए तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान ए फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ, हाँ। झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तू तो फटी फटी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती सै। बिगड़ मती से क्यों राह में कांटे बोवे से, बिगड़ मती से क्यों राह में कांटे बोवे से। तेरा पूरण से बदमाश, पूरण से बदमाश, तेरा पूरण से बदमाश, आबरू खोवे से। महारानी धरती के मां सोवे से, क्यों महारानी धरती के मां सोवे से। अरे! पिताजी। हाँ। मौसी का खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे ते ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ बकवास करता है। तेरी मौसी का झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करया। फिर ये कि मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वहीं थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो टुक टुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा है तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर के हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाइयों, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ। फैसला कर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करा घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करा घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। प्यार करण के। ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम सीताराम, सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाना है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। और तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना, के देगी वे भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाने सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरा हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा मांगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं, हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा। तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है? इसमें क्या रखा है भिक्षा में? राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे, फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम भाई राजपाट तो मैं अपना ए छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। अच्छा। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कभी नहीं। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं और तू भी। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा? हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते हैं। एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया। दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे ना, नहीं ना, गया। भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा। गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे। हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कति मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूर्णमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको देख, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। बा, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना, बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पकड़ लो। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हो मंगल पावन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुर तीरथ अजय बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। अरे, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मिंट की बढ़ा दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचन हार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना। जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तन्ने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, ए! आजा, डायन! आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी बणे सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाओ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले, भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृति में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन। दे दिया, कुछ भी समझ, दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम से। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, या एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। आजा, आजा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे बतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघै सै वस्त्रां नै? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन्नै तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाट गेरै, मैं आप न्हा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, बड़ा डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूध तेल, दूध तेल, धूप तेल फुलेर रमा, मंगवा द्यूं ना दरबार। दूध तेल फुलेर लगा, मंगवा द्यूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जळ रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जळ रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सैं। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। हेलो, हेलो। हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज। हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोख मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी रानी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण। पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोले आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी, इंचरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बनके नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यू ना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी। जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मत ना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है, लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कली हारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी है, पतिव्रता नै पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्नै नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। पिया तेरी नार में, हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री। देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बणी। कि सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख, सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ सै। पिया जी, ये तो मैंने 16 सिंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोले है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। तन्नै किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्नै किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान तै यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की, ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान और धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप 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 करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई, मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले, मेरी बुआ आई। साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। हे सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहंशाह दिखे, वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मारी। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप नहा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, बड़ा डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे। ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे। अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्या होया तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात है? न्यू धरती में से खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे सै। अरे खड़ी हो ले। मम्मी। ये देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे सै? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा? मेरा पूरण बल? हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, अरे धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। रोवे ना। ना, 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 ना। कोई घंटा खुल रहा है। न्यू ना दे। तेरे घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मरगी तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तै काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए हो बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल, हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे, ना इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे, ना इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक ए तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान ए फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? तू तो फटी फटी म्यान फाड़ दे। गई बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे ते ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करा। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो ठुक ठुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा है तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ। फैसला कर। मरवा दो सारे। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तू प्यार करण के। ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कति। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे। भजन करता जाणा है इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता। गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे। राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना। के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? हो दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, आज गुरुजी से। गुरुजी जान तै मार देगा मेरे कै ठा में आंगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं, हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? देख। राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम भाई राजपाट तो मैं अपना ही छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं, सुन ले मेरी बात। अच्छा। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याह दी, मेरी कटती ना ब्याह दी, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आ जा तू। अच्छा। हाँ। चल लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते, एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बैठ जाओ, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे नहीं गया। ना, भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वो साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। हम नाथ पंथ के लोग स्त्री से, टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे। हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कति मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूर्णमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पकड़ लो। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुरतीरति अजय बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। अरे, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मिनट की बढ़ा दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तै पकड़ के ले आई ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तन्ने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, आजा, आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी बणे सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाओ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले, भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृति में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन। दे दिया, न्यू समझ, दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम से। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। आजा, आजा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे बतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघै सै वस्त्रां नै? ना, ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना, ना, ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी, ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन्ने तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ गेरै, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। जाबा दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, बड़ा डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूं तेल, दूं तेल, दूं तेल फुलेर रमा, मंगवा द्यूं ना दरबार। दूं तेल फुलेर लगा, मंगवा द्यूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, ओए। तेरे जळ रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जळ रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोक मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी रानी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण। पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं राणी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी, इंचरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों को हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुकिए, रुकिए, रुकिए महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मत ना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है, लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण बामण कलिहारी रे। तू सहम करे सै बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे, सहम करे सै बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। अरे शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री, देशा की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बनी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ सै। पिया जी, ये तो मैंने 16 सिंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोल रहे है। फिर बनी ठणी, फिर बनी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बनी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान ते यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान और धरती में गड़ गया। जब सुना जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप पप करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई, मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। ये सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारा में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहनशाह दिखे, वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मारी। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। तू नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे। ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे। अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्या होया तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात? न्यू धरती में तो खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे सै। अरे खड़ी हो ले। मम्मी। ये देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे सै? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा? मेरा पूरण बल? हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, अरे धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश। नहीं। पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। रोवे ना। ना, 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 ना। कोई घंटा खुल रहा है। न्यू ना दे। क्यों, तेरा घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूं। ए! मरूंगी। अरे स्याणी, तू मर गई तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोली, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक। मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल, हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक ए तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो फटी फटी म्यान फाड़ दे। गई बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै। अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे तै ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ हट! हट! बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करा। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक, कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो ठुक ठुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा है तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए तन्ने? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ। फैसला कर। मरवा दो सारे। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गेल्या, बन के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तू प्यार करण के। ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल इसी प्रकार रस्ते में भजन करता जाणा है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना। के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाने सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, आज गुरुजी से। गुरुजी जान ते मार देगा मेरे कठा मांगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कभी नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा। ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा। तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है? इसमें क्या रखा है भिक्षा में? देख राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे, फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम भाई राजपाट तो मैं अपना ही छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कती नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। अच्छा, सुना। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरां में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा? हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूर्णमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूर्णमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूर्णमल मर के आएगा। पूर्णमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे ना, नहीं ना, गया। भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कति मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूर्णमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पकड़ लो। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हे मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुर तीरथ अजय बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन मत दियो। क्यों? पैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लूं गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंक उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, आजा, आजा। गुरुजी, ये भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी मरे सै या। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले चल। मैं भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृति में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन दे दिया, कुछ भी समझ दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दुबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ ते यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे भतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन है, तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ गेरा, मैं आप न्हा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। जाबा दे तू, मैं पास। ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, बड़ा डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूं तेल, दूं तेल, दूं तेल फुलेर रमा, मंगवा दूं ना दरबार। दूं तेल फुलेर लगा, मंगवा दूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सैं। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात खिला हुया सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोक मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी राणी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण। पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै। साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यूना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं हंसराज जी। आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बणूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज। हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी। जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? नहीं पिया जी। अरे मतना ठोकर मारी। लाड करूं तेरे। अरे मतना ठोकर मारे। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी हारी रे। तू सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे, सहम करे से बहम में पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी है। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री, देशा की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी, बाजी? हम हिंदुआं की हार बणी। कि सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बताना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख, सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ? गड़बड़ से। पिया जी, ये तो मैंने 16 सिंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोल रहे है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मतना ठोकर मारी, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान तै यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की, ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान और धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ला, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ला, पटका कटार दे। पिया जी। के पप पप करे है? ला पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोल रहे? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल दिल बेकरार का, और बुझता हुआ चिराग हूँ मैं अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या, इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। ये सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहनशाह दिखे, वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप ला लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना। आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। तू नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी, न्यू ना दे। ए, न्यू ना दे। अरे, न्यू ना दे। अरे, न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे, तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना, ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? के होया तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डायन की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे, तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे, के बात हुई? क्या बात है? न्यू धरती में ते खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे से। अरे खड़ी हो ले। मम्मी। यूं देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे से? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरण बल। हो तेरा पूरण से बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण से बदमाश, आबरू खोवे से। ओ महारानी, क्यों धरती के मां सोवे से? महारानी, अरे धरती के मां सोवे से। तेरा पूरण से बदमाश। नहीं। पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश आबरू खोवे से। महारानी, तू धरती के मां सोवे से। आपे नहीं खोला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं, मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा, हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूंगी। अरे स्याणी, तू मर गई तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले, मरूं। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गई बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल, हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक के तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ, हाँ। झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो पट्टी पट्टी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! पिताजी। हाँ। मौसी कै खाज हो रही दिखे। ओए! खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे ते ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ हट! हट! बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करा। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी, हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक, कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो ठुक ठुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ, फैसला कर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। प्यार करण के। ये तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700 देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आणा है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आणा है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाणा। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम सीताराम, सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल इसी प्रकार रस्ते में भजन करता जाणा है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे। राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना, के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना? होती भगवा चोला बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा में आंगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ, आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे पे नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सा? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? देख राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे फक्कड़ साधु मत रह ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। हम्बे, राजपाट तो मैं अपना ही छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कति नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं। सुन ले मेरी बात। अच्छा, सुना। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल रही आजादी। गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आ जा तू। अच्छा? हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे नहीं गया। ना, भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में। सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी, थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा ने। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कती मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूरणमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगन भी है। बैंगन? ना बैंगन ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। सब सुरती रति। भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाणे में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन मत दियो। क्यों? पैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, मत, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? ले, मांग ले। खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंक उल्टी। ना गुरुजी, ना। आई चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बना दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचनहार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं अब करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, ए! आजा, ए, डायन! आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी वाले से यार। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले चल। भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तुम मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दे गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृत में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूर्ण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूर्ण देना पड़ेगा, वचन। दे दिया, न्यू समझ दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम से। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूर्णमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूर्णमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे मां संग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूर्णमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ ते यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे बतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। ओ मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै उन वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जब ही तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना ना ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी। ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन है, तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ गेरा, मैं आप न्हा लूं। ना ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। जाबा दे तू, मैं पास। ना ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। तू तेल, तू तेल, तू तेल फुलेर रमा, मंगवा दूं ना दरबार। तू तेल फुलेर लगा, मंगवा दूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे। अमित चौधरी सै, बस करता थोड़ा प्यार। ओ या। अमित चौधरी सै, बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी सै, बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी सै, बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूढ़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं राणी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। Hello, hello. हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी, चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लेके दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोक मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी राणी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पुत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण! पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोळे आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै। साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यूना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। हेलो, हेलो। हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। जी। अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मतना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। हाय शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोए और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोए और चीज ना प्यारी रे। तू कलिहारी, रे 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 रे, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, हो, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। हाय वेश्या आला, वेश्या आला पेशा कर री, वेश्या आला पेशा कर री, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, बाजी। हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। अच्छा, सारा भेद खोल दूं? जी। इधर आ, एक बात बता, बता ना जी एक बात, अगर किसी औरत का धणी परदेस गया हो और उसकी घरवाली देख सूट में सितारे, लिपस्टिक, काजल लगा के गाम में न्यू हांडे, के मामला गड़बड़ नहीं ताऊ, गड़बड़ से। पिया जी, ये तो मैंने 16 श्रृंगार आपके लिए किया था, क्योंकि मुझे आपके आने की किसी ने खबर दी थी। राण दे, कदे कोई और कस्टमर आ रहा हो, झूठ बोल रहे है। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे सोमवती, तेरे पे इतना विश्वास करया करता, लेकिन तन्ने सारे विश्वास की बाण मार दी। कि पिया जी, और? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा पिया जी। अरे पापण, होठां पे मेरा नाम, मेरे नाम को भी खराब करेगी। पता नहीं तेरे होठ कहाँ कहाँ लगते होंगे। पिया जी, आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं? अरे पापण, शेर खान तै यारी करके तन्ने मेरी एकले की नहीं, 1600 रजपूतां की गर्दन काट ली। कौन है ये शेर खान? क्या है ये? शेर खान। अरे पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना वो खाण की ना पीवण की, पर सुसरा चीज जरूर, म्हारा तो नाश कर गया। पापण, पूरी सभा में जब मैंने तेरे कारनामे सुने, उसे टेम मर लिया मैं तो। ओ सोमवती बेईमान, इब तेरा आशिक शेर खान अर धरती में गड़ गया। जब सुणा जांघ के तिल का निशान, साच बता तेरे धोरै वो कै दिन डट गया? इस फुट्टे मुंह तै बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया के में पिट गया, दुनिया के में पिट गया। जी। वाह, वाह। मैं बिल्कुल सच बोल रही हूँ, मैं किसी शेर खान को नहीं जानती, ना मेरी किसी से कोई यारी दोस्ती है। नहीं जानती? मैं नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। एक काम कर। क्या? मैं तेरे को पटका और कटार बतौर निशानी दे के गया। हाँ। ल्या, पटका कटार दिखा दे, मैं भी मान जाऊंगा तू साची और वो झूठा। ल्या, पटका कटार दे। पिया जी। के प प प करे है? ल्या पटका कटार। पिया जी। हाँ। वो पटका कटार तो नहीं है। के अमरूद लेके खा लिए? नहीं पिया जी। फिर? आपकी खास बुआ जी आई थी। ए! के? बुआ जी। बुआ? आपके जाने के बाद। हेलो, कौन आई? आपकी बुआ जी। ए भगवान, या सुसरी कद पैदा हुई भाई? मेरे तो कोई बुआ ही कोन्या। आपकी बुआ जी आई थी और वो कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये पटका और ये दोनों चीज मुझे चाहिए, पटका कटार। अरे पापण, क्यों झूठ बोले? मेरी बुआ आई? साच साच कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और किसको सुनाऊं हाल बेकरार का, और बुझता हुआ चिराग हूँ मैं अपने मजार का। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, किस धूम से उठा था जनाजा बहार का। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। जो बुरे आदमी होते हैं, उनके काम की या दुनिया कोन्या। इब तेरे भी काम की कोन्या और तेरे चक्कर में मेरे भी काम की कोन्या रही। अच्छा। सुन ले मेरी बात। कह नंदलाल मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। ये सोमवती, हे रे सोमवती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कह दरबारां में, हाय दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहंशाह दिखे, वो शहंशाह राजी हो जांगे, जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जा, जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, रे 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 रे, कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मारे, अरे मत ना ठोकर मारे। पिया तेरी नार में, महलों में खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। प्रेमी सज्जनों, ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। तू मेरे ना के पाड़ गया, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना। आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्ने डर लागे से। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? राणी न्यू ना दे, ए न्यू ना दे। अरे न्यू ना दे, अरे न्यू ना दे, क्यों रोवे है तू? स्याणी, के बात हुई? भागवान, खड़ी हो ले, के दिक्कत हुई तेरे? देखे तेरे बुखार तो ना हो गया, ला हाथ चेक करवा। ना ना, ठीक है, सिर में भी दर्द कोन्या। न्यू ना दे, के बात हुई? के बात है? हाँ। वाह महाराज वाह। खड़ी हो। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? क्यों या तेरी वेशभूषा में? देख। रे! न्यू ना दे, तेरे बाल किसी चुड़ैल डाण की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा तो सूट भी पाट्या पड़ा है। हाँ। तेरी तो, अरे न्यू ना दे। हाँ। ये क्या हाल बना रखा है? देख। और धरती में क्यों पड़ी है? हाँ, पड़ी नहीं, मन्ने कोई पाड़ गया। अरे के बात हुई? क्या बात? न्यू धरती में ते खड़ी हो ले। ना महाराज, आज मैं खड़े होने के लायक भी नहीं छोड़ी। सुन महारानी, एक क्यों धरती के मां सोवे से। अरे खड़ी हो ले। मम्मी। ये देख, मेरे रहते तेरे माँ याद आ रही है। और अभी तो बाप भी याद आएगा। ओ महारानी, अरे क्यों धरती के मां सोवे से? क्यों सोऊं? क्या कारण है? बताऊं? हाँ। तो सुन महाराज। कहिए। हो तेरा पूरण सै बदमाश। मेरा पूरण बल। हो तेरा पूरण सै बदमाश। नहीं, ऐसा नहीं हो सकता। हो तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। ओ महारानी, धरती के मां सोवे सै। महारानी, हर धरती के मां सोवे सै। तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी, तू धरती के मां सोवे सै। महारानी, धरती के मां सोवे सै। रोवे ना। ना, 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 ना। कोई नहीं। घंटा खुल रहा है। न्यू ना दे। यू तेरा घंटा क्यूकर खुल्या? ये आपे नहीं खुला, कोई खोल गया। कौन खोल गया? तेरा पूत। ए! तेरा खून। नहीं। तेरा लाल। नहीं। मेरा बेटा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। हाँ, तेरा बेटा नहीं कर सकता, तू तो कर सकता है। तूने कर लिया, तेरे बेटे ने कर लिया, एक ही बात है। नहीं महारानी, ऐसा तो नहीं हो सकता। अच्छा? हाँ। तो मैं झूठ बोल रही हूँ? एक मिनट रुक। एक मिनट, मैं झूठ बोल रही हूँ ना? हो सकता है। हैं? तो ठीक है, मैं मरूंगी। अरे स्याणी, तू मर गई तो मेरा क्या होगा? कोई बात नहीं, तेरे तो बहू दो दो है। नहीं। एक तो काम चला लिए। हमारा पूरणमल ऐसा नहीं कर सकता। अच्छा, तो मैं झूठ बोल रही हूँ ना? वो भगवान का भगत है। तो मैं झूठ बोले मरूं? ए, रुक जा, रुक जा, रुक जा। मरूंगी। एक मिनट रुक, मैं पूरणमल को बुलाता हूँ, थारी आमने सामने बात करवाता हूँ। बुला। पूरणमल हाजिर हो। बेटे पूरणमल। प्रणाम पिताजी। बेटा प्रणाम। हाँ। लेकिन मैंने आपको आपकी मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। बिल्कुल। आशीर्वाद? हाँ। ले गए बढ़िया वाला आशीर्वाद। पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, पर मौसी बेरा ना के देणा चाहवै थी। क्या देना चाहती थी तू? ले गया अपने आप, मैं कुछ नहीं देना चाहती थी। क्या ये हालत आपकी मौसी की आपने करी है? नहीं तो। देख, देख, कितना झूठा है यो। ये सच बोलता है। अच्छा। पूरणमल भगवान का भगत है। हाँ, भगवान का भगत तू। यो आसाराम बापू का भगत है। मेरा पूरणमल सै गंगा जल। हाँ। पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। यो ते 12 साल रहा भोरे में। अच्छा। 12 साल रहा कुएं में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? महाराज, मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी जबान में कीड़े पड़ जाएंगे। मेरी बात सुन ले कान खोल के। मैं हूँ तेरा पति। मेरी बात सुन ले, एक म्यान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायण, एक म्यान में एक के तो शमशीर है, दूसरा कौन बाड़े है? अरे पिया जी, इसने तो दूसरी शमशीर बाड़ के वो म्यान फाड़ दी। पिताजी, झूठ की हद होया करे। पिताजी, झूठ की हद होया करे। न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जाएगी? तू तो पट्टी पट्टी म्यान फाड़ गई दे। बिगड़ मती सै, गई बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, क्यों राह में कांटे बोवे सै? तेरा पूरण सै बदमाश, पूरण सै बदमाश, तेरा पूरण सै बदमाश, आबरू खोवे सै। महारानी धरती के मां सोवे सै, क्यों महारानी धरती के मां सोवे सै? अरे! मौसी कै खाज हो रही दिखे। ओए, खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ में करी है। पूरण, तेरे तै ये उम्मीद नहीं थी। पिताजी, कुछ हट! हट! बकवास करता है। तेरी मौसी कै झूठ बोलेगी इतनी बड़ी होके? जरूर तूने, देखे, थोड़े से का ज्यादा हो सकता है, बिना हुआ नहीं हो सकता। हाँ। हाँ। पिताजी, मन्ने कुछ नहीं करया। फिर ये के मैं कर गया के? यो खुद भी तो ढोंग कर रही हो यो। हाँ, मेरे तो भूत आ रहे हैं। अच्छा, न्यू ना दे। हाँ। लगता है इसको, ये जो अपनी सफाई दे रहा है कि कुछ नहीं करा। जी। तू मुझे कोई सबूत या गवाह दे सकती है? सबूत और गवाह? हाँ। क्या चाहिए महाराज? कोई ऐसा कोई चश्मदीद गवाह हो? जी, बिल्कुल है। हाँ। महाराज, जो 24 घंटे मेरी दासी रहती है मेरे साथ में, आप उससे पूछ लीजिए। अच्छा। जी, उस टाइम वही थी। अच्छा। हाँ। आदरणीय राजेंद्र विधायक जी और डॉक्टर करण सिंह जी हमारे बीच में आए हैं, एक बार जोरदार ताली बजाकर उनका स्वागत करें। आइए, मंच पर सम्मान है कलाकारों की तरफ से और घांघड़ परिवार की तरफ से डॉक्टर करण सिंह और हमारे विधायक जी का। आइए। अच्छा, के बोले? जी। हाँ। आपको सबूत चाहिए ना? बिल्कुल सबूत चाहिए। तो मेरे साथ में जो मेरी गैल 24 घंटे मेरी बांदी रहती है, आप उससे पूछ लीजिए। भाई, बुला लूं सबूत को। बांदी हाजिर हो। गीता पर हाथ रखकर कसम खाइए कि आप जो कहोगी सच कहोगी, सच के सिवा कुछ नहीं कहोगी। महाराज, मुझे दरबार में आ तो जाने दीजिए अभी। आवाज खोलिए पहले इनकी। बताइए। महाराज की जय हो। जय हो। जी महाराज, बताइए। हमारे बीच जो अतिथि लोग आए हैं, एक बार आप हाथ उठा के जोरदार ताली बजा के इनका स्वागत करें, आदरणीय विधायक जी और डॉक्टर साहब का। बच्चों को आशीर्वाद देने आए, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हाँ जी। जी महाराज। क्या पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। क्या इसने कोई आपत्तिजनक कोई ऐसी हरकत करी? जी महाराज। हाँ? जी। करी है? जी हाँ। ए पूरणमल। देखो। एक मिनट, एक मिनट, मतलब तन्ने देख्या हूँ मैं करती टेम? दूर से, दूर से बात। देखिए महाराज, अभी मुझे छू रही है। महाराज, क्या बात करते हो? देखा है क्या आपने? हाँ, मैंने देखा है। कहाँ थे आप? मैं वहीं थी, उसी कक्ष में। उसी कक्ष में कहाँ थे आप? मैं महारानी के पलंग के नीचे सफाई कर रही थी। मतलब पलंग के नीचे थी? हाँ। महाराज, महाराज। जी। यो पलंग के नीचे होती। हाँ, हाँ। और मैं कुछ कर देता। हाँ। यो टुक टुक के ना मर जाती। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने, देख। पूरणमल, ये बात कह के तूने साबित कर दिया कि तू गलत है। हाँ, पूरा जार इंसान है। आपकी गवाही पास की जाती है। धन्यवाद महाराज। कोई एक गवाह और दे दे। एक और चाहिए था? हाँ। तो महाराज, गेट के बाहर चौकीदार खड़ा था, पहरेदार जो खड़ा रहता है, उससे पूछ लीजिए। पहरेदार हाजिर हो। हाँ भाई पहरेदार। महाराज की जय जयकार हो। पूरणमल के बारे में बताइए। महाराज। हाँ। कल शाम को 4 बजे मैं गेट पर ड्यूटी दे रहा था। महारानी के महल से मुझे चीखने चिल्लाने की आवाज सुनाई दी। हाँ। मैं भाग कर पहुंचा, दरवाजा खटखटाया, दरवाजा अंदर से बंद था। हाँ। मैंने दो पहरेदारों को और बुलवा के दरवाजा तुड़वाया। हाँ। तो महाराज, बता नहीं सकता अंदर का हाल मैं। बताइए, क्या था हाल? महारानी पलंग पे नीचे और आपका पूरणमल महारानी के ऊपर पड़ा हुआ था। पूरणमल, तेरे से ये उम्मीद नहीं थी। हो। अब फैसला। यकीन हो गया? यकीन हो गया। यकीन हो गया? हो गया, यकीन हो गया भाई, यकीन हो गया। फैसला। जाइए, आप जाइए। जाओ। फैसला कर। मरवा दो साले को फिर। हाय मौसी गेल्या, मौसी गेल्या इश्क करे, मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बण के पति सती की गेल्या, बण के पति सती की गेल्या, अरे करा गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। ओ ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मने। तू प्यार करण के तेरे सारे गुरु भाई बैठे, 1700, देख ले सारे के सारे। ये कहते हैं क्या? कि तू हमारा कहना नहीं मानता। नहीं तो ऐसा तो कुछ नहीं है। आप हमें गालियां देते हो। ना। पक्की बात है? कती। आप हमारा आदेश भी नहीं मानते। गुरुजी, मानता हूँ मैं तो। अगर मैं एक आदेश दूं, क्या तुम मेरा आदेश मानोगे? बिल्कुल। तो जाइए। कहाँ? चीन देश की राजकुमारी सुंदरा दे के दरवाजे से आपको भिक्षा मांग के लेके आना है। वो जो मार दे है बाबा ने। हाँ, जो मार दे है। जाओगे? हाँ, हाँ। देख ले। बिल्कुल। और सुन, देख लो भाई, तुम कहते थे कि कहना नहीं मानता, मान गया कहना, लेकिन सुन, अगर तू सिद्ध गोरखनाथ का सच्चा चेला है, जी। तो जाइए, हमारा हुक्म बजाइए। सुंदरा दे बाबाओं का कत्ल करती है, इस किस्से को भी तुम्हें खत्म करना है। और बेटा, भिक्षा लेके ही आना है। अच्छा। हाँ। गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं जरूर लेके आऊंगा। आशीर्वाद तब दूंगा, भिक्षा लेके आना है, नहीं तो मेरे को शक्ल मत दिखाना। अच्छा। भेज दूं भाइयों, भेज दूं? मेरे सारे चेले, गोरखनाथ के चेले, भाई चेले तो सारे गोरखनाथ के। ये गुरु भाई जा रहा है, जाइए, ईश्वर का भजन करते करते जाइए और भिक्षा लेकर के आइए। लाइए, मैं आपको झोली दे देता हूँ। ले, ये तेरी झोली है। हेलो। रस्ते में, रस्ते में तुझे औरतें भी मिलेगी, लड़की मिलेगी। तेरी कम उम्र की लड़की तेरे लिए स्नेह के काबिल है, तेरे बराबर की लड़की तेरी बहन के बराबर है, और तेरे से उम्र में बड़ी लड़की तेरी माँ के बराबर है। जाइए, मैं रवाना करता हूँ ईश्वर का भजन गाते हुए। करो भजन, करो सारे के सारे। राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सारे भजन करो, भजन। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर राम, सीताराम। सबको सदमति दे भगवान। रघुपति राघव राजा राम। बिल्कुल। इसी प्रकार रस्ते में भजन करता जाना है, इसी प्रकार। ठीक है। और सज्जनों, सुंदरा दे का रोल कर रही है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु जालंधर नाथ नमः। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अरे, अरे, अरे। अरे, तेरे के हो गया भाई राजकुमारी? ओहो, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है, हाथ ना लाइए। मेरे को जल दो, थोड़ा जल दो। ओम गुरु गोरक्ष नमः। अरे। राजकुमारी। अरे, मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना तेजस्वी साधु संत आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप आइए, महल के अंदर आइए। सबसे पहले आप मेरे महल के अंदर आइए। इब देख लिया था ना इतना सुंदर बाबा। जी। तो भिक्षा दे दे, मैं जाऊं। भिक्षा? हाँ। भिक्षा तो मैं आपको दूंगी। हाँ। और अगर मैं भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? बिल्कुल नहीं लूंगा। क्यों? ना, के देगी वह भिक्षा के बदला में? अगर भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी, हाँ। एक मलूक सी, अच्छा। एक बहू दे दूं तो? बहू कौन है? ये देख, तेरे सामने खड़ी है। ओहो, ले भाई, वा मौसी से गैल छुटाई आ गई अब। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू नहीं चाहिए, भिक्षा चाहिए सिर्फ। ना। भिक्षा देती हो तो दे, नहीं ओम गुरु गोरक्ष नमः। अरे, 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 सुनो, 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 मेरी बात सुनो। हाँ। ऐसे नहीं। नहीं। बाबा भी भीतर आ जा। भीतर? ना। हाँ, भीतर। कोना। होती भगवा चोला बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार, बाबा भीतर आ जा। दे भगवा चोला तार। जोगी ना बने भोगी, हाँ। जोगी ना बने भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओम नमः शिवाय। कर ले आजा। ओम नमः शिवाय। राजकुमारी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जाबा दे। मैं तेरे पैर पकड़ूं, मेरे पति परमेश्वर। हाय। मैंने आज को आपको पति मान लिया अपना। अम्बे, गुरुजी, गुरुजी जान तै मार देगा मेरे कठा मांगली दे के। ना। मन्ने जाण दे। ना, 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 कति नहीं जाने दूंगी। हाँ। सुन ले मेरी। हाँ। ओ, आज को बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा। खिल जा चेहरे पे नूर, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, ओए होए। हम तन मन को कसते, हाँ। बसते बस्ती से दूर। अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी सवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम गुरु गोरक्ष नमः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। राजकुमारी। क्यों बाबा जी? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? राजकुमारी, मेरे किमी ना हो, तू क्यां तै दुखी है री सै? अच्छा। हाँ। कुछ भी नहीं हुआ? हैं। होवेगा कुछ कुछ। देख, मेरी बात मान जा, तेरी मौज हो जाएगी, मौज। देख। क्या तू ये भिक्षा मांग रहा है, इसमें क्या रखा है भिक्षा में? राजकुमारी, तू एक राजा की लड़की है, मैं एक फक्कड़ साधु संत। अरे, फक्कड़ साधु मत रह। ना। तू मेरे यहाँ का राजा बन जा, राजा। अम्बे, राजपाट तो मैं अपना ही छोड़े हांडूं, एक काम कर। हाँ। तू भी किसे राजा तै ब्याह कर। ना, मेरा दिल आ गया तुझ पर, क्योंकि मेरे दरबार में हजारों साधु संत आए हैं, किसी को भी देख करके मुझे ऐसा महसूस नहीं हुआ है जैसा आपको देख करके हुआ है। मेरी माँ। आपकी इस बॉडी को देख करके मैं दीवानी हो गई। तो या मेरी गलती थोड़ी सै मेरी माँ। ना, कति नहीं। अच्छा। मैं ब्याह करूंगी तो आपसे करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। अच्छा। किसी और से शादी नहीं करूंगी। तू मरी जा, मैं नहीं करूँ तेरे तै ब्याह। आपसे ब्याह करूंगी मैं, सुन ले मेरी बात। अच्छा। हाँ। मेरी गैल मौज करिए, हाँ। कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने, ना माने, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। मतलब अब तू भी बर्बादी करागी मेरी? बिल्कुल, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो। मेरी सुसरी किस्मत ही खराब है मेरी तो। चाहे बाबा बन जाऊं, कुछ भी, बर्बादी होणी है। सुने। हाँ। कोई राजा ने वर ले, कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। ओ गोरख की नजरा में मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्याधि, मेरी कटती ना ब्याधि, मैं हो री सूं बीमार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। इस इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। मतलब? देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। अच्छा। लेकिन मेरा गुरुजी है। तेरा गुरुजी? वो तेरी बीमारी ठीक कर सके है। अच्छा, बीमारी ठीक कर सके। तन्ने ठीक कर देगा बिल्कुल। अच्छा, वो ठीक कर देगा कती? हाँ। तो चल, मन्ने लेके चल उनके धोरे। धीरे धीरे, रुक तो जा तू, आराम ते लेके चलूंगा। आजा, मेरे पीछे पीछे आजा तू। अच्छा। हाँ। चल, लेके चल। ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा, ओम जय गोरख देवा। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में हर लेवा। ओम जय गोरख देवा। हाँ भाई चेलो, पूरणमल के आने का समय भी हो रहा है और भूख भी लग रही है, जरूर कुछ ना कुछ भिक्षा लेके आएगा। जब तक पूरणमल नहीं आता, चलो भजन करते एक बार सारे हाथ ठा लो प्रभु परमात्मा के लिए, सारे दोनों हाथ की ताली बजाते हुए कहिए, राम सिया राम सिया राम जय जय राम। बोलो, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी तपस्या कर रहे हैं, बैठ जा तू। अरे बच्चों, तले बैठ जा। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। पूरणमल। हाँ जी। अरे वाह, आओ बेटा, आओ, आओ। देख लो, तुम कहते थे कि पूरणमल मर के आएगा। पूरणमल, अपने गुरु भाइयों को दिखा दे अपनी झोली। उस डायन, उस चुड़ैल, उस कमीनी, उस हरामजादी, उस सुंदरा दे के दरवाजे से तू भिक्षा लेकर के आया, दिखा दे एक बार इनको। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। इसका मतलब तू उसके दरवाजे पे ना, नहीं ना गया। भिक्षा। अरे, या तो वो साधुओं का कत्ल करती है या फिर भिक्षा देती है। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी, वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? अरे रे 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 रे। अरे, तूने पहले क्यों बताई? अरे रे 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 रे। गुरुजी। आइए, आइए, राजकुमारी, आपका मेरे डेरे में स्वागत है। आपको कोई काम था तो हमें बुलवा लिया होता। स्वागत है? हाँ, स्वागत है आपका। अभी थोड़ी देर पहले क्या कह रहा था तू? हैं? पहले उसका हिसाब कर। अरे, वो तो मैं किसी और के बारे में कह रहा था। अच्छा, किसी और के बारे में सुंदरा दे, आप क्यों आई हो? क्यों आई हूँ? हाँ। सबसे पहले तो गुरुजी थारे चरणों में मेरा प्रणाम। परा ने, परा ने। हम नाथ पंथ के लोग स्त्री से टच नहीं करवाते। हाँ। क्या? पैर, चरण? हाँ। अच्छा गुरुजी, आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? आपके लिए भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। अरे वाह, क्या बात है। अरे, भंडारा लाई हो? जी गुरुजी। देखो भाई चेलो, आज हमें 350 बरस हो गए भूखे। आज पहली बार 350 वर्ष के बाद भोजन मिलेगा। जी। लेकिन सुंदरा दे, हाँ। मैं अकेला भोजन नहीं करूंगा। तो फिर? मेरे 1700 चेले, ये पहले ये भोजन करेंगे। हाँ। ये आपके हाँ भाई, चेले? खाओगे? अरे सारे खाओगे? कती मरे पड़े हो भुक्कड़। हाँ। अच्छा गुरुजी, कोई बात नहीं गुरुजी, आपके जितने भी चेले हैं सभी को लेकर के चलिए। अरे कितनी अच्छी लड़की है पूरणमल ये। अच्छा। ये तो देवी का अवतार है। हाँ। लोग तो इसको देख, कितनी अच्छी लड़की है। हाँ। एक काम कर। जी। सबको भोजन खिला। जी। के के ले रही है भोजन में, न्यू और बता। गुरुजी, भोजन में है सबसे पहले तो पूड़ी। पूड़ी। देसी घी की। अच्छा। और गुरुजी, आलू की मटर की सब्जी। आलू मटर की सब्जी? जी। वाह, मौज होगी। ठीक है, बढ़िया है ना? और गुरुजी, खीर। खीर। और गुरुजी, बैंगण भी है। बैंगण? ना, बैंगण ना, तू ये खा लियो। और गुरुजी, हाँ। बालूशाही भी है, बालूशाही। हाँ, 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 वो हंसराज को खिला देना। और गुरुजी, हाँ। टिंडे भी है गुरुजी। भाई, तन्ने तो मोहन भोग करवा दिया। चलो भाई, सारे चेलो पत्तल लगा लो, तम खाओ, मैं दो बात कर लूं। ना, ना, पहले चेले खाते बेटा, बाप बाद में खाता है, पहले बेटा खाता है, है ना? जी। जो जो भोजन करना चाहते हैं, एक बार हाथ ठा के दिखा दो राजकुमारी को। राजकुमारी, सबको खिला दे। अच्छा? हाँ। ले लो। अरे भजन करते रहो। पत्तल में। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो मंगल भवन अमंगल हारी। अच्छी लड़की है। प्रभु सुरधीरति अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। गुरुजी, भोजन कर लिया? मजा आ गया, तू लासी नहीं लेके आई। गुरुजी, लासी नहीं खाते, नहीं तो पेट खराब हो जाएगा। पीते। जी, पीते। भाई, मजा आ गया ना खाने में? और खा लो, और खा लो। और सुनिए मेरी बात गुरुजी। हाँ। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में मैं करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, लाई, थारा लाई भंडारा। मेरा करना होगा काम, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम? जी गुरुजी। तेरा काम करना है? एक छोटा सा काम है गुरुजी। कर दूं काम? उससे पहले गुरुजी। अच्छा, थे खाओ, खाओ, खाओ। गुरुजी, पहले, उससे पहले एक वचन चाहिए मुझे। वचन? जी। मेरी बात सुन। काम करने से पहले। हम साधु सन्यासी। हाँ। मुंह ना पड़े, लड्डू दे ले मुंह में। हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम, हम साधु सन्यासी ना राखे धोरे दाम। जी। जा वचन, वचन दे दूं? गुरुजी ना, वचन, गुरुजी, वचन, वचन मत दियो। क्यों? वैसे से ना, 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 इतनी अच्छी लड़की है बेटा, वचन देने दे। गुरुजी, मत, पीछे हो। हट, गुरुजी को रोकता है। जा वचन। दीजिए गुरुजी। एक ही दे दियो। एक, दो, तीन। एक आधा से तो काम भी ना चला गुरुजी। इतनी अच्छी लड़की है। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, आपने मुझे वचन तो दे दिया। मांग ले। तो मांग लो गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? मांग ले, मांग। थे खाओ जी, खाओ, खाओ। तो सुनिए गुरुजी, मुझे क्या चाहिए वचन में? हाँ। बन पूरणमल की बात। ए! गुरुजी! ये क्या मांग लिया? यही तो चाहिए मुझे। पागल है तू? हाँ गुरुजी। ओए, इसकी पत्तल उल्टी दो। उल्टी, फेंको उल्टी। ना गुरुजी, ना। चल गए, ले जा अपना भंडारा। ओ गुरुजी, वचन दिया है आपने मुझे। भस्म कर दूंगा। गुरुजी, वचन दिया है। मींड की बढ़ा दो। अरे पागल, ये ब्रह्मचारी बच्चा है। गुरुजी। नहीं, हम इसको नहीं दे सकते। गुरुजी, इसके हम पूरणमल को नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। गुरुजी, आप मेरे साथ में ऐसा नहीं कर सकते। क्यों? क्योंकि आपने मुझे वचन दिया है, वरना आप वचन हार हो जाइए। हे भगवान, प्राण जाए पर वचन ना जाए। अरे, कड़े तो पकड़ के ले आए ना। ना, जिब तो न्यू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। हे भगवान, यो के करया तने? यो के करया मन्ने? हाँ। गुरुजी, नाश हो गया। पूरण को दे दो, आजा। ए! ए! गुरुजी, मन्ने बचाओ कहीं आप करके। नहीं, एक काम कर, मैं पूरणमल को नहीं दे सकता। नहीं गुरुजी, मुझे भी यही चाहिए। पूरणमल के बदले तुम एक काम कर, दो चार ये ले जा, मेरे चेले ये बैठे, इन्हें ले जा, इन्हें ले जा। ना गुरुजी, मुझे कोई नहीं चाहिए, यही चाहिए। आजा, ए! आजा, ए! आजा। गुरुजी, या भूतड़ी सै 100%। राजकुमारी, आपने हमें धर्म संकट में डाल दिया। अगर मैं पूरणमल को देता हूँ जी। तो इसका ब्रह्मचर्य व्रत टूटता है। अच्छा। अगर नहीं देता तो मेरा वचन टूटता है। जी। लेकिन गोरखनाथ अपना वचन नहीं तोड़ सकता। पूरणमल, हम मजबूर हैं। जी। बेटा जाओ। गुरुजी, खा जाएगी मन्ने या। पूरणमल। गुरुजी। अपने गुरु का आदेश नहीं बजाएगा? आजा। अरे रुक जा, तू कैसा भूखी डोले है? पूरणमल। जी। बेटे, हम मजबूर हैं। गुरुजी, बासी वाले से यार। ले जाइए, ले जाइए, ले जाइए। आजा। गुरुजी। आजा। आजा। गुरुजी, गुरुजी, मैं थारा पैर पकड़ूं गुरुजी, और किमे करवा लो। बेटा, चला जा। गुरुजी, मैं और किमे भी कर लूँ, पर ऐसे ना जाऊँ। हाँ। आजा। न्यू ना करे, देखियो बेचारा रोने लग रहा है। आजा। तू मन्ने ले, मैं भस्म कर दूंगा। नहीं। आजा, आजा, इस तरीके से करती है कि मेरे अन्य चेलाओं का भी धर्म भ्रष्ट करेगी। राजकुमारी। जी। ले जाना है तो आराम से लेके जाइए। ओके, आइए जी, आइए। एक काम कर, तू तो धर्म बिगाड़ेगी भाई पक्का। छोटे को। पूरणमल को जब दूंगा जब तू मेरे को एक वचन देगी। हाँ, अब दे वचन, तेरी गाल के दूं गोली, अब दे। ये क्या बोला संस्कृत में? ये हमारी बाबाओं की भाषा है। ये मेरे चेले और हम ही समझ सकते हैं, तू कौन समझे? हाँ। अच्छा। वचन दे। वचन चाहिए? हाँ। तो ठीक है, पर महाराज। हाँ। पर गुरुजी, मुझे ये चाहिए। तेरे को ये भी दे दूंगा। पूरण चाहिए मुझे। लेकिन एक वचन दे पहले, जब दूंगा। पूरण देना पड़ेगा, वचन दे दिया, न्यू समझ, दे दिया। अच्छा, तो ले गुरुजी, वचन ले ले। अब गई काम सा। राजकुमारी। जी। हम अपने वचन में ये मांगते हैं। क्या? तूने पूरणमल मांगा। जी। लेकिन हमारे वचन में ये है कि मैं पूरणमल को केवल एक बार दूंगा। हैं? तेरे में आसंग हो तो इन्हें ओट लिए। हाँ? ये मर गया, भाज गया, किते डिगर गया, अगर तू दोबारा मेरे सामने आई तो मैं तेरे को भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। गुरुजी, ये एक बार में ही मार गेरेगी मन्ने। नहीं बेटे, चिंता ना कर, जा ले जा। अच्छा, अच्छा। रुक, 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 रुक। रुक। हम कम से कम राजकुमारी एक बार, आखिरी बार बात तो कर ले। ठीक है, कर ले, आखिरी बार कर ले। पूरणमल, भीतर झोपड़ी में आ। हाँ, एड़े आ जाओ। बेटा देख, मैंने तेरे को कितनी शिक्षा दी है। कई। ये भी तेरी एक परीक्षा है। जी। बेटे, इस डायन ने 1400 बाबा को कत्ल कर रखा है। जी। इसको जीने का अधिकार नहीं है। हाँ। जा, तेरे हाथ यो काम करवाऊंगा। अच्छा। एक काम कर, मैंने परसों तेरे को एक वचन, एक मंत्र सिखाया था, जिस मंत्र को रटने से तीन बार रटते ही आग लग जाती है, आग। हाँ। कोई दिक्कत आवे तो एक आग लगा दियो महल में। अच्छा। और दूसरा, एक मंत्र और सीख ले। जल्दी सिखा। एक मंत्र और सीख ले, अगर कोई दिक्कत आ जा तो उस मंत्र को पढ़ने से तू गायब हो जाएगा, अंतर्ध्यान हो जाएगा। कान इधर कर, कभी ये भी सुन ले। हाँ। आखिर में, आखिर में। हाँ, आजा बेटा, आजा, आजा। राजकुमारी। जी गुरुजी। जाइए, ले जाइए। आजा, आजा। ए, न्यू नी, भजन करके लेके जा। अच्छा ना गुरुजी, भजन तो तेरे धोरे भतेरे कर लिया, अब मेरे धोरे तो और कुछ करेगा। आजा गुरुजी। ओ मेरी ढलती जवानी मांगे पाणी पाणी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरा बूढ़ा बालम यो करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी रे, मेरी चढ़ती जवानी मांगे पाणी पाणी। आजा, पानी पिला दूं। आजा, पानी पी ले। आइए, पानी पिलाऊं आपको। पानी पिला दो इसे। ओहो। ए राजकुमारी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने छोड़ दे। ओहो, मुझे तो लगता है, हाँ। मुझे तो लगता है आपने काफी दिनों से स्नान नहीं किया है। हम तो सावन की बरसात में ही स्नान करते हैं। ओहो, आपके तो इन वस्त्रों में से अजीब तरह की स्मेल आ रही है। तो तू क्यां तै सूंघा सै उन वस्त्रां ने? ना ना, सबसे पहले अपने ये वस्त्र उतारिए। बात सुन ले मेरी, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूंगा मैं। क्योंकि कपड़े, वो वस्त्र उतारेंगे, जभी तो मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। सुन ले, लत्ते सारे तार दूंगा, कच्छा नहीं तारूंगा। ना, ना, ना। हाँ। आपको वस्त्र तो ये उतारने पड़ेंगे जरूर, क्योंकि मैं आपको आज अपने हाथों से श्रृंगार करूंगी, ना। आपका स्नान करवाऊंगी। मेरा मन्नै तेरा विश्वास नहीं है, तू मेरे ना के पाड़ के रहा, मैं आप न्हा लूं। ना, ना। हाँ। आइए, मेरे पास आइए। ना। आइए, मेरे पास आइए। ना, दे तू, मैं पास। ना, ना, आइए, मेरे पास आइए। आराम से। आराम से। हाँ। आइए, मेरे पास आइए। सबसे पहले तो आप यहाँ बैठिए। नीचा ना हाथ मत करा, मन्नै डर लागे सै। आप यहाँ पर बैठिए, यहाँ पे आइए, यहाँ पे, इधर। और आपको अपने हाथों से आज स्नान करवाऊंगी। अच्छा। क्यों? चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। ओ चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। तू तेल, तू तेल, तू तेल फुलेर रमा, मंगवा दूं ना दरबार। तू तेल फुलेर लगा, मंगवा दूं ना दरबार। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने सुर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। ओ या। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। राणी न्यू ना दे, राणी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोले आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै, साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो रानी इंसरा दे, तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। हेलो, हेलो। हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा दो। नहीं। एक बार। दूर से ही आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे। ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज इसके शरीर में कोढ़ लिकड़ गया, कोढ़। हाय। देखो महाराज, अरे आगे को धोख मार ले। देख ली, देख ली, चिली पड़ी सी या तो। मेरी रानी का दुख दूर करो, इसका कोढ़ दुख दूर करो, बिन पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या कहा? इसकी करम रेख ये बता रही है कि इसने आपके बेटे को मरवा दिया। अरे डाण! पिया जी। डाण, मारूंगा तन्ने। महाराज, रहबा दे, तू भी जब की जब ही तलवार ठा ला सा। रानी न्यूना दे, रानी इंसरा दे, हमारे राज्य में कोई शिव योगी, भगवान शंकर के समान कोई संत आया है, माली ने मुझे बताया। उसने हमारी नगरी के दूर दुख कर दिए। हो सकता है कि हमारे भी कुछ दिन सोले आ जाए। आइए, उस महाराज के दर्शन करने चलते हैं। चौरंगी नाथ के धूणे के ऊपर पहुंच राजा शालभान गया। टुक डरता डरता मंदी सी चाल गया। अरे उसका भला कदे ना हो जो चोरी का धन खा सै। साधु जी की सेवा करके आनंद आया करे सै। अरे भाई, रूड़ी के भी भाग जागे सै। अरे मेरा तो 12वां साल भी गया। अरे टुक डरता डरता मंदी सी चाल गया। आइए चलते हैं रानी, चलते हैं, आइए। मेरे भाई प्रवीण चौधरी जी हमारे बीच में आए, एक बार उनके लिए तालियां मार दो। आपका सम्मान करेंगे, लेकिन किस्सा ये रागनी से आपको आनंद आएगा। देखो राणी, इंचरा दे तू तो अंधी है, तू कैसे देख पाएगी? न्यू ना दे, तू देख ले। कितनी कम उम्र का ये बाबा, और ये संत हमारे, ये संत, ये महाराज हमारे राज में आया, शायद हमारे दुख दूर करने के लिए परमपिता परमात्मा ने भेजा है। आइए, बाबा के दर्शन करते हैं। हंसराज जी, आइए। हेलो, हेलो। हाँ। हरि ओम, ओम, ओम नमः शिवाय। Hello, hello. ओम नमः शिवाय। हेलो। शिरोमणि सच्चे सिद्ध संत के चरणों में मैं राजा शालभान बन के नहीं, आपका भगत एक भिक्षुक बनकर झोली फैलाकर आपके चरणों में नमस्कार करता हूं। बार बार प्रणाम संत को, तुम हो कोई बैरागी। हेलो। संत के चरणों में बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। हे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरण स्पर्श। नहीं महाराज। हेलो। पैरों पे हाथ लगवा। नहीं। एक बार। दूर से आप आशीर्वाद। महात्मा जी। जी। आपके चरण स्पर्श ही तो करना चाहता हूँ। नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद लो। मानता हूँ कि मैं उम्र में बहुत बड़ा हूँ आपसे। जी। लेकिन ईश्वर की भक्ति करने वाला संत जी बड़ा होता है। जी। इसलिए मैं आपको बड़ा भगवान के बराबर मान के आपके चरणों के हाथ नहीं, कोई बात नहीं राजन, आप दूर से ही आशीर्वाद ले लो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, जब लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी मेरी प्रजा थी, भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ सै चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। क्या कहा? महाराज, हाँ। अब मैं 12 साल के बाद आऊंगा, मैं जाता हूँ। रुके, रुके, रुके महाराज, मेरी पूरी नगरी का दुख दूर कर दिया। जी। एक छोटा सा दुख मेरा भी दूर कर दो। बताइए। ये देखिए, ये देखिए, ये मेरी रानी न्यूना दे, ये कभी बहुत सुंदर हुआ करती थी, जी। लेकिन आज आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। कौन पिया? आप। किसका पिया? मेरे। अरे डायन, डंकणी, भूतनी, पिचासनी, माणस खाणी। पिया जी। जानती है पिया शब्द कितना पवित्र है? और मैं तेरा कोई पिया विया नहीं हूं। तेरे पिया को तो मरे 16, 17, 18 दिन हो लिए। आप कैसी बेकी बेकी बातें कर रहे हैं पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं अपने इस महल के दर्शन करने आया हूं, जहां मेरे माता पिता की रूह आत्मा है। इस मातृभूमि के दर्शन करने आया हूं पापण। और तेरे दर्शन करने तै बढ़िया तो इंसान नरक के दर्शन कर ले। आप ये क्या कह रहे हैं पिया जी? मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। आखिर ऐसी कौन सी मुझसे गलती हो गई जिसकी सजा आप मुझे इस तरीके से दे रहे हैं? गलती तेरे पे कोन्या, गलती तो म्हारे पे हुई है। अरे नाश करण नै आण बड़ी, नाश करण नै आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमे कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? आखिर ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे साफ साफ नहीं बता रहे हैं? ये महल मेरे माता पिता का महल है। बिल्कुल। अरे पापण, मेरी पीठ पीछे इस महल के अंदर तू अकेली रहती है और न जाने कितने कुकृत्य करती होगी। मैं ज्यादा तो तेरे ते नहीं कहूंगा, बस इतना कहूंगा, ये महल एक मंदिर के समान है जिसको तूने एक वेश्या का कोठा बना दिया। पिया जी! अपना सामान ले, अपने लत्ते ठा और निकल जा यहां से। आपको पता है आपने क्या बोला है अभी मुझे? निकल जा इस महल से, नहीं तो धक्के मार के, ठोकर मार के तन्ने बाहर करूंगा। सुन ले मेरी बात। मेरे महलों में, अरे ये कौन खड़ी बदकार है? निकल जा। नहीं पिया जी। अरे मत ना ठोकर मार। लाड करूं तेरे। अरे मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार। पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। अरे मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। आज से 6 महीने पहले इस महल के अंदर अपनी पत्नी सोमवती को छोड़ के गया। पिया जी, आपके महल के अंदर आपके सामने आपकी वही सोमवती, आपकी पत्नी खड़ी है। ना। लेकिन मुझे लगता है कि आज आपकी आंखें बंद है पिया जी, आप अपनी पत्नी को पहचान नहीं रहे। मेरी सोमवती थी नार सती, हाय सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे।